छत्तीसगढ़ के स्वप्न दृष्टा, स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ कृषक नेता डॉक्टर खूबचंद बघेल के पुण्यतिथि म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस नमन अउ कहिस, खूबचंद बघेल अपन पूरा जीवन समाज अउ किसान के कल्याण बर कर दिहिस समर्पित। मुख्यमंत्री भूपेश बघेल 25 फरवरी के दिल्ली म आलाकमान के बइठक म शामिल होय के बाद पहुंचही न्यायधानी बिलासपुर। सबले पहिली तिफरा फ्लाईओवर के करही लोकार्पण। राज्य सरकार स्कूल म गर्मी के छुट्टी म कटौती कर 46 दिन के बजाय करिस 30 दिन। 15 मई से 15 जून तक रइही अवकाश। शिक्षा विभाग जारी करिस आदेश। पखांजूर के 62 गांव म विद्युत सप्लाई बंद करे जाय ल गंभीरता से लिहिस छत्तीसगढ़ state power distribution company limited. Pakhanjur के कार्यपालन यंत्री आर.के. चौहान ल तत्काल प्रभाव से करिस निलंबित। 2 दिन पहिली बिलासपुर सेमरी चौक कना एक्सीडेंट म साथी के मौत ले गुस्साए मजदूर मन मुआवजा के मांग ल लेके सनिचरी रपटा पुल करिन जाम। दूनों कति वाहन के लगिस लंबा कतार। कवर्धा जिला के वनांचल क्षेत्र मलकचरा गांव म धड़ल्ले से खेले जात हे पत्ती के खेल। शिकायत के बाद भी नइ पहुंचय पुलिस। दू दर्जन से जादा जुआड़ी मन के ताश खेलत वीडियो सोशल मीडिया म हो हे वायरल। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र म सिंचाई विभाग के असिस्टेंट इंजीनियर ज्ञान सिंह ध्रुव फांसी लगा के करिस खुदकुशी। पुलिस के मुताबिक मृतक मानसिक रूप से रहिस बीमार। आगू के कार्रवाई म जुटिस पुलिस। बिलासपुर सिम्स अस्पताल के टीबी वार्ड म लगिस भीषण आगी। अंचल के सबले बड़का अस्पताल म आगी लगे के धुआं फैले से हॉस्पिटल म मचिस अफरा-तफरी। रायगढ़ म तहसीलदार अउ वकील के बीच होए विवाद के बाद भ्रष्टाचार के उठे मुद्दा के रायपुर तहसील कार्यालय म देखे बर मिलिस असर। तहसील म कार्य के बदला रुपिया के मांगे जाय के शिकायत बर व्हाट्सएप नंबर करे गइस चस्पा। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।